गोलू हमारे को उतने मानेला, रितेश पाणी उतने मानेले, प्रमोद प्रेमी उतने मानेला, हमारे के गोलू गोल्ड उतने मानेले, ब्रजेश उतने मानेले, चंदन उतने मानेला, सनी पाणी उतने, सब कोई इतना मानेला कि हम कहा कि शब्द नहीं है कि वो शब्द के हम कैसे कहीं इतना भाई से भाई लड़े लड़ोले पड़ोस बा कहीं के परी की जमनवे के दोस्त बा कहीं के परी की ये में प्यार भइल बिये के तैयारी बा जागी जागी रतिया बिहान कैले बानी इहे दिल के बीमारी बा कियनी गवनवा रामा चढ़ते फगुनवा ए राम देवरा रंगल सिचोलिया बलमुआ घरी। नमस्कार रौरा देखतनी शताक्षी न्यूज और अभी हम मौजूद बानी विश्वामित्र के धरती बक्सर में संगम स्टूडियो में। हमरा साथ जे मौजूद बा उ परिचय के मुहताज नहीं, चाहे होली होखे, सैड सॉन्ग होखे, चाहे लोकगीत होखे, और स्टेज पर यहाँ के 2 बजे चढ़ जाइले तो यहाँ के गाना से बेसी लोग बात पर ध्यान देवेला। तो सबसे पहले न्यूज में हमारा स्वागत बा। सबके आपके पूरा शताक्षी न्यूज के श्रोता और दर्शक के सबके प्रणाम है। आज राउर गाना के 1 मिलियन माने क्रॉस हो चुकल बा, आज केक भी कटल का कहल हम तमाम दर्शक जितना पूरा दर्शक के हम दिल से हम धन्यवाद देतनी कि आप सब एह लायक हमरा समझनी और सत नमन और रोआ रोआ से रवा सबके हम कृतज्ञता जाहिर करतनी कि यही तरी रवा सब प्यार दुलार बनौले रखे। रवा के शुरू से लेकर आज तक जितना भी तमाम भोजपुरी के दर्शक बड़े एगो अलग चीज से रवा के देखे ले, और बीच बीच में और गाना भी आ जाला डॉट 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 सरवा आइल बटे जाई कि ना, सब गाना तनी हल्का सा हमारा तमाम दर्शक सुनती नीक चीज़ गावला के बाद अगर केहू नीक चीज़ गावेला तो सबसे पहले अशोक मिश्रा के नाम आवेला, और राउर गाना भोजपुरी के तमाम कलाकार अब स्टेज के माध्यम से सुनावेले, तो वो तमाम कलाकार से क्या कहल जाए? हम सबसे धन्यवाद देव कि आप सब बढ़िया गाना सुननी तब न रुआ दिल में गई तो रुआ गावत नहीं जी। तो एक खातिर हमारे सबके एकाग्र चिंतन पर हम ध्यान आशीर्वाद देतनी और धन्यवाद देतनी कि रोज सब हमारा गाना सुननी न तब न मन कैलस गावे के। कैसेट के जमाना से गावत आवतनी, रील वाला कैसेट जब चलत रहे ओ घड़ी से गावत आवतनी, और आज के दौर में संघर्ष तो बहुत ज़्यादा भइल हुई, बहुत ज़्यादा का मैंने तमाम जितना भी दस सब कोई जान रहा कितना रहा संघर्ष के लिए बनी और कहाँ तक पहुँचल बनी। आज मिलियन लोग के दिखाई दे रहा बा कि मिलियन, लेकिन जना घड़ी कैसेट के दौर रहे, अगर वो घड़ी यूट्यूब के ज़माना रहित तो कितना बिलियन गई रहित कोनो ठीक ना रहित। लेकिन आजकल के कलाकार जौन बड़े तो मिलियन गैला के बाद लागत रहे शोर मचावे, तो वो कलाकार खातिर क्या? वो कलाकार लोग से ये कहो कि भैया जब भगवान तोहर के इज्जत देता रे, पब्लिक जनता तो के इज्जत देता तो करके इज्जत के संभाल के रखे के कोशिश कल जाला। निवेद भगवान अरे के वैसन सहन शक्ति देश। गुरुदेव प्रातः स्मरणीय गायत्री ठाकुर जी कहते नहीं कि चलती में गलती ना कल जाला। ऐसे यह निवेदन कर कि अपने आप के मन के शांत चित्त रख के आ केहू भी छोट चाहे बढ़ के शांत चित्त से उत्तर दिया जाला कोनो बात के। आजकल के जो कलाकार बोलो गीत बजावे खातिर और मार्केट में लोग के सुनावे खातिर, मिलियन व्यूज कमाए खातिर, पैसा कमाए खातिर कुछ वो गा देता लो, जहाँ तक कि फुहरपन के ओरियो कर देता लो, जातिवाद भी गा देता लो, ऐसा ऐसा गीत गाता लो कि समाज में गलत प्रभाव जा रहा बा। क्या कहल वहाँ लोग के बस हम कुछ ना कहब ना तो कहला पर लोग बुरा लगी। हम ये कहब कि थोड़ा सा मन के शांत रख के भोजपुरी के धीरे धीरे स्वच्छ करे के कोशिश कर जाए। एक बेर ना हो, एक बार धीरे धीरे करते एगो दूगो आदमी ना मय आदमी धीरे धीरे गायब जानू, सब आदमी धीरे धीरे गायब जाए तो अपने आप स्वतः साफ हो जाए। तमाम जब जितना भी होली के गाना आवेला, जब होली के जब सीजन आवेला तो अशोक मिश्रा के जो मजाकिया अंदाज के जो गाना होला, देवर भौजी के, जीजा साली के एगो अलग अंदाज में होला। तो हम चाहब कि आपन जो 1 मिलियन जोन और गाना गइल बा तमाम दर्शक हमरा सुनैती। दर्शक के ये आशीर्वाद है कि इतना गइल अभी हो सकता आज रातों रात 2-3 मिलियन हो जाए।
बिलियन भी हो सकता है हाँ, अगर जनता का आशीर्वाद रहे। जनता का आशीर्वाद रही तो रातों रात कुछ भी हो सकता। जी प्यार दुलार एमें कहल नहीं खे जा सकत। हाँ ये इतना जरूर अब संभावना व्यक्त कर जेत कि ना हम सही में वास्तव में दिल से सेवा कैले बनी तो सेवा के भगवान रूपी जनता तो के आशीर्वाद जरूर दी एक खातिर ई गाना हम चाहम कि तुम दर्शक के सुनाओ। कि ऐनी गवनवा रामा चढ़ते फगुनवा ए राम देवर ए राम देवरा रंगल सिचोलिया बलमुआ घरी मतलब दोनों तंग कैल लोग कि दोनों पारा पारी कैले बरियारी हो आ बरियारी में का कैले सर कहले सारी दिल दहिया उघारी ये तो होइबे करी स्वाभाविक बात बा। जी तो सनकल सजनवा रामा देवरा के संगवा ए रामा कतनो हो ए रामा कतनो झनकी केहू ना भागेला बहरी मैंने केहू घर से बड़ी भाग घर से बड़ी ऐसे डरा दिया कि डाले से बेसी छूटे में दुखाई हो आतना पपराई ए बाबू सहल न जाई हो कि भीजल बा जो मनवा रामा सौसे बदनवा ए राम मोल के हो ए राम मली मली के छोड़ाई भी तो बड़ा रे लहरी पपराइबो करेला। जी तो ई जोन जितना भी और गाना बा होली के जब सीजन आवेला तो देवर भौजाई वाला मजाकिया अंदाज की और गाना आवेला लेकिन ओइजे जब अशोक मिश्रा सैड सॉन्ग में जाले रोमांटिक सॉन्ग में जाले तो एगो अलग रुतबा और अलग पहचान के साथ आ जाले ऐसन के और एगो गाना आई रहे आइए में प्यार भइल तो हम चाहम कि तमाम दर्शक एक बार वो गाना सुनाओ जाए। बड़ी माने एथी सॉन्ग है बहुत दिल से गौले नहीं जाकर के बहुत दिल से लेकिन शायद श्रोता है गीत के समझ न पावल। आइए में प्यार भइल बिये के तैयारी बा जागी जागी रतिया बिहान कैले बानी इहे दिल के बीमारी बा ये सब ये दिल के बीमारी बा अशोक मिश्रा के जौन छवि बा आज शुरू से लेकर आज तक जस के तस वो सही को सही बरकरार बा। तमाम जितना भी दर्शक इस चैनल पे हमरा के देख रहल बड़े और अशोक मिश्रा जी के देख रहल बड़े हम तमाम उस दर्शक से उतने बस कहल चाहब कि अशोक मिश्रा जी के तमाम गाना जितना पुराना होके नया होके सब गाना सुनी अगर मिले जब राग से रागनी तो रोगी को आराम मिलता है एगो कहावत कहल बा तो हम आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि आनंदमय हो जाइम और आज कल के जौन है लोग व्यास लोग जौन गीत गावता एह गीत से रवा कोसों दूर हो जाए। एगो और गाना रहे सामाजिक गीत रहे भाई से भाई लड़े हम चाहब कि उहो गीत हमरा दर्शक के सुनावल जाए। ये छोट भाई हमारे पंकज वसुधरी जी के रचना है यह संजय फिल्म्स में ही लौकेला जब वो सोझा आइलन तो हम कौन गीत रवा से गावे के कहीं हमरा खुदे न बुझाला। एगो छोट मैटर है और पर बहुत प्रबल मैटर भाई छोट मैटर ना कहीं घर घर के कहानी बा घर घर के कहानी जी कि भाई से भाई लड़े लड़ौले पड़ोस बा कहीं के परी की जमनवे के दोस्त बा कहीं के परी की यही सब बहुत बहुत गीत बा भैया। ऐसन ऐसन गीत यहाँ के पास बा ऐसन ऐसन हम जब यहाँ के सामने आइले तो हम आश्चर्य माने हमरा अंदर से बुझाला कि कौन गीत हम यहाँ कहीं गावे के ऐसे कि तमाम गीत जितना भी गीत बा सब घर घर में बैठ के सुने वाला गीत बा और वो केहू भी बैठ के सुन सकता नहीं। होली हो तो तनी मनी मजाक चलबे करी तो होली तो पूरा समाज के तरफ से तनी मनी मजाक करे के छूट मिलल बा होली खातिर जी होली के बाद ना होली के बाद होली के बाद ना बस होली है। तमाम ऐसन के वीडियो और ऐसन के एपिसोड सेवा से मिलम जाते जाते तमाम दर्शक से का सबके हम होली के शुभकामना देतानी और जौन ई जौन गीत आज रिलीज भइल बा हमार जी छोट भाई गोलू आज गोलू राजा के साथ और गीत भइल बा हितवा आइल बाटे होली में तो इहो गीत तनी दर्शक के सुनावल जाए। और गोलू लोग आजकल के कलाकार एक दूसरे से लोग के पटरी नहीं खात
और स्टेज पर कलाकार कलाकार से ही मारामारी कर लेते रहे। ना लेकिन रावा एगो ऐसा कलाकार बने कि रावा साथे राउर छोट भाई गोलू राजा गीत गैले बनी, तो वो गीत के तनी हमारे दर्शक के सुनाओ जाए। हमारे के हम एगो सौभाग्यशाली इंसान गायक हई कि हमारे के सब छोट भाई बड़ भाई उतने प्यार करेला जितना हम ना आजकल के कलाकार के बात भइला है, वो पुराना दौर के कलाकार आजो के लड़का सब हमारे को उतने मानेले सब गोलू हमारे को उतने मानेला, रितेश पाणी उतने मानेले, प्रमोद प्रेमी उतने मानेला, हमारे के गोलू गोल्ड उतने मानेले, ब्रजेश उतने मानेले, चंदन उतने मानेला, सनी पाणी उतने, सब कोई इतना मानेला कि हम कहा कि शब्द नहीं कि वो शब्द के हम कैसे कहीं इतना मानेला लोग, सब कोई मानेला। तमाम दर्शक के तनी गाना एक बार सुनाओ जाए। और के ई जौन बा कि लगता कि असो फगुना हटा के मोए मजा खा जाई कारे, लगता कि असो फगुना हटा के मोए मजा खा जाई कारे, कि हितवा आइल बाटे मौगी के लिया जा। देखिए हंसी पर लेकिन रोऊं तो हंसी भरल ये मजाक कहला तनी मधुर मधुर मजाक कहल जाला। मजाक माने होता ना कि हंसी भरे, ई ना कि हतना हंस दी कि रुआई भर लगो, उतने मजाक चाहिए जी। बस एकरा खातिर हम आपके बहुत बहुत आभारी बनी। आज तमाम जितना फिर और गाना आ रहा बा कौन कंपनी से गाना आ रहल अभी भोजपुरी म्यूजिक वेयर हाउस जी। यही से सब लगभग लोकगीत, एक बाद लगभग 10-15 लोकगीत ऐसा बा जौन की मैंने रख के रखल बा, बस होली खत्म हुई लगातार लंच होते रह जाई। और सबसे बढ़िया से बढ़िया गीत, एक से एक बड़े बड़े कवि विद्वान के गीत। चलिए ऐसा के वीडियो और फिर ऐसा के एपिसोड से मिलब, तब तक खातिर धन्यवाद।